जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग वीडियो में। त कैसे हो आप मन? आशा करता हूँ कि सब बढ़िया हो, मस्त हो, स्वस्थ हो। मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। का कहते हैं, हमन ह जात हन सगाई में। एक झन सहेली के सगाई होत हे, त वो बुलाए रहिस हे सगाई, आबे अइसे कहिके, त मैं ह नोनी मन ला संगवारी बनात हूँ, ओकरे मन संग जात हूँ। अउ ए मन ह हरामखोर मन ह दिन भर टमरत हे। चलाओ ना बाबू। त जात हन दिखा के। चलो ना। ले वो रुकबो। दे इनका मन संग जात हूँ। संगवारी मन हो, चलो कहीं कथों त दिन भर टमरत हे। ओतेक जन के खा खा के खात रहो त खात नहीं रहिस हे। अभी भात खान दे एक कमरा करत हे। चला ना। संगवारी हो, ये सगाई हरे दे। मैं जब ये हरे दुल्हन, मोर सहेली आही जब, तब मिलाहूँ मैं आप मन ला। तैयार होके जस्ट बाहर जात हे। हमन हवन नोनी सन। बाहर से आही, फिर मिलाहूँ मैं आप मन ला। शर्मीली हे थोड़ा। तो संगवारी हो, फाइनली सगाई माहौल, ए दे मोर सहेली, एकर सगाई में आए हन आज। ए हरे, हाय कर, हाय कर, हाय। ए रे, एकरो शादी होइस हे पिछले साल, मतलब मोर बैच के हरे, मोर सहेली हरे, ओकरा शादी होने वाला संगवारी हो। इस साल एमन सब दीदी हरे हमर। दे, एकर मन के भी पिछले साल होइस हवे। अउ हमन आहे। फिर जाबो हमन ह घर। सगाई के बाद हमन ह खाना खाए बैठे हन, एदे खुशी, जो हमन ला मिले हे पूड़ी अउ वड़ा। एदे तीन तीन ठोक मिले हे, फिर हमन खाबो खाना, फिर आप मन से मिलथन। खेबड़ी फोटो खींचत हे। संगवारी हो, हमन ह खा पी के घर जात हन। एमन ह अउ संघर गे हे, खुशी मुशी संघरिस हे, मन बाद में अइसे। त हमन जात हन घर, अउ वीडियो ला इहें तक रख के खतम करथन, पूरा हाँसत हे दे।